ये देख ना, हमर घर छोटू भाई हा, ला भला दीदी, मैं आवत हों किहिस। अति जले ओकर दाऊ हा नहीं, कोन जनी कहाँ गे ते, कति जन गोली दे खड़ी तली हे जानती। ए गा, छोटू भैया कहाँ हस गा? ए गा भैया, जल्दी आ ना गा। काय वो? ये कनी देखत तान मार बोरर बोरर चिल्लात रहिथस। कस भाई, तोर एको कन संसो फिकर रथे कि नी रहय गा? का बात के संसो कथस ते हा? कति जन गोली ते खवाबे तोर भांटो ला, हाँ। तेला तिही हा जानथस का गा? त मैं तोला पूछथों। काला? डॉक्टर हा 15 दिन के गोली दवाई दे हे। हाँ। तेकरेच खाए बर दे हे का? त कइसे? त खेवन खेवन देख साती ले, सबो गोली लेके संग नी खवा देते एला। हाँ, एक आध न जियत हे, तहूं ल मार डारों का। त डॉक्टर जिए बर दे हे, तोला मारे बर दे हे? मोर बर डॉक्टर भड़क गे। काबर गा? वो किसका माईलोगन हे रे, जो बोरर बोरर चिल्लाता है करके? का कहिस भाई? मैं मोर भांटो के माईलोगन ए केहेंव। आई, ते डॉक्टर करा उसने कतेस गा? त का कतेंव या? दीदी कहि नी कतेस? त वो डॉक्टर माईलोगन ए कहाथे, मैं दीदी ए कहूँ। वो डॉक्टर से बात करत रहेंव। का किहिस? 80,000 ओकर भर्ती करौनी लगही। ये दे 80,000? हव। ले का होइस भाई? हैं? 80 जगह 90 दे देबो गा। कम से कम तोर भांटो त बने हो जाए। अउ 75 बोतल अउ ग्लूकोज के बाटल चघही एला। त तोर भांटो नंगते भोगा जही त गा। हव, बधिया बहू के देह बनाही भांटो। अउ दीदी, हाँ? एकर शरीर में खूने नइ हे वो। कइसे गा? ले देख, मात्र अभी 3-4 ग्राम खून हे एकर शरीर में। त कइसे सब खून उड़ गिस होही त गा? मोला त अइसे लगथे दीदी। कइसे? ये भांटो के शरीर में सोखता होही का या? सोखता हे। त कइसे ओकर खून नीचे उड़ गे हे त वो? ओ तबियत खराब हे ना भाई। हैं? ते पाय के होही गा। त डॉक्टर कहत रहिस मोला। का कहत रहिस? ये एकर परिवार हे नी कहिके। हाँ। त मैं केहेंव फिर हाले ज्ञान मोर दीदी भर हावे। अउ दू झन लइका हे ते मन बाहर रथे केहेंव। त चल तो एक कन तोर डॉक्टर बुलात हे। त डॉक्टर ह मोला काबर बुलात हे त गा? वो तोर शरीर ले खून निकालही वो हा। भाई, आज तक मैं कोई ला खून नी दे हों गा। हाँ, हाँ। मोला बड़ डर लागथे भाई, मैं नी दे सकों खून। ले तब कइसे करबो त? भाई, तें बने हट्टा कट्टा सांगर मुंगर हवस गा। हाँ। तोर ऊपर तो बनेच खून होही भाई। हाँ, त कइसे करों मैं हा? ते जा ना गा, तिही दे दे कोनो तोर भांटो खून। मैं? हाँ। एला? हाँ। वो कुकुर ला दे दूँ, लेकिन एला नी देंव, मैं बता देंव। त तोर भांटो बर एको कन मया नइ हे का गा? वो मरो जी ठठाए तेकर बर मया करहूँ। मोर खून ला अइसे सूजा म गोभ के नाली में पानी बोग के अइसने बहा दूँ। लेकिन मोर शरीर से ओला एक बूंद खून नी मिल सके, बता देथों मैं। ले तो भला। हैं? अब तहूँ खून नी देंव कहिके कथस। तब कइसे करबोन त गा? वो डॉक्टर ला पइसा देवा गे हे, वो खून के इंतजाम करही डॉक्टर हा। हो जी किहिस ना? हाँ, त मैं तोला पूछथों। काला? एकर देख रेख ला डॉक्टर करही, अउ हमर देख रेख ला? अउ का हमर देख रेख गा? कपड़ा ल पहिने दौड़त आंव, कहीं नी खांव, मरइया त मरत हे। कइसे एकर संग में हमन दोनों कोई भाई बहिनी मर जान? चल, एक कौंरा ढाबा ल खा के आबो, चला। भाई। काय? ते हा एक कौंरा कथस गा। हैं? मैं तोर भांटो ल देथों, तुम्हर हाथ ले कौंरा नी उठे गा। कौंरा नी उठे गा। बड़े बड़े आइन गिन भोंडिल कोदिला। एक दिन खाय नी दूँ त रेगड़ी के रेगड़ी रही जाबे। चल। अच्छा हाँ, ते जाय बर जात हस, ते हा शाकाहारी में जाबे त मांसाहारी में? मैं एक कौंरा दाल भात खा लूँ भाई। त एती जा, 15 रुपया में पेट भर दाल भात मिलथे। अब मैं हा का हे, जब कहीं भी रायपुर आथों, ते मांसाहारी ल पहिली झांकथों मैं हा। त एती जाथों मैं, ले जा। त कस गा? फेर का हो गे वो? भेजे बर तो भेजत हस। हैं? त पइसा त गा? अरे वो कबे ने वो डॉक्टर ला। कइसे? धमकी के साथ बोलबे। कइसे? ये दाल भात वाले, जल्दी खाना लगाओ, मैं नेता के बहिनी बोलत हों कबे। वाह, अतिक बड़े दुनिया में तीन छे के झन होबे नेता तेनी। का कहूँ तेमे? छोटू लाल ठन ठन पाल कहि देबे जा। जा ना नैन मिला के, मिला के मेरी अखियों से निंदिया चुरा के, चुरा के तुम्हें मेरी कसम, मेरी कसम। जा ना नैन मिला के, मिला के मेरी अखियों से निंदिया चुरा के, चुरा के तुम्हें मेरी कसम, मेरी कसम। पाँव परत हूँ बाबूजी, बाबूजी, तोर अतिक पान स्थिति कइसे होइस बाबूजी? डॉक्टर से सलाह लेंव, तो डॉक्टर कथे तोला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किहिस बाबूजी। मैं अपन शरीर से तीन बाटल खून दे दे हों, काबर मोला गर्व रही बाबूजी, ये दुनिया में मोर बाबूजी जिंदा हे कहिके। लेकिन धिक्कार हे जा तोर बेटा ला बाबूजी। जे आज तोर चरण छू के वादा करे, वादा ला नहीं निभा सके। बाबूजी। लेकिन बाबूजी, जतिक बेर के आहूँ, ततिक बेर के तोला अकेला देखथों। न इहाँ दाई के पता हे, न तो मामा जी के पता हे। आखिर में एमन गे होही ते गे होही कहाँ? वैसे भी कोई बात नहीं बाबूजी, मोला तो नजदीक में आना मना हे। कोई जगह ले दाई आही, कोई जगह ले मामा जी आही, मोला नजदीक में देखही ते चीज ला बर्दाश्त नहीं कर सके। बाबूजी, मोर आँखी में देख डरे, मोर मन माड़ गे बाबूजी। मैं जात हूँ बाबूजी, मैं जात हूँ। ये का छोटू भैया, ये जल्दी आ तो, जल्दी आ तो गा। रुक ना वो, मछरी कांटा दांत में लटक गे अउ। पता नहीं तो, हदर हदर खाबे त कांटा ह निकलही। ए, वहाँ जाथे तेला देख तो गा। त मैं तोला खाए बर भेजे रहेंव, कोनो ल देखे बर भेजे रहेंव? ओहो, देख तो कस होता। ते आज भाई ल भाई नहीं समझत हस दीदी। का होगे गा? एक कन मोर ते इज्जत नहीं करत हस। का होगे? भांटो के जिंदगी में नहीं हे ठिकाना कहिके, ते अभी ले दूसरा देखे के चालू कर डरे हस। तोला कहीं लागथे चंडाल नहीं तो। काय वो? कहीं और कहा दूसरा देखूं? हैं? ओ जावत हे ते हेमंत असन नी लागे? त ओ टरंग टरंग रेंगत जात हे त ओ। उही ला तो कहत हूँ काका। बस, बहत बहत ढोरगा थक गे, जस पाइस ओ गंगा हा। खोदत खोदत मुसवा मर गे, वास करिस भुजंगल हा। पूंजी जोड़त कंजूस मर गे दीदी, मजा करिस भीखमंगा हा। गाँव भर ला भीख मांगिस होही, पैसा सकलाइस होही, आँखी के इलाज कराइस होही, आँखी दिखिस तहन टरंग टरंग रेंगत जात हे बिचारा हा। तोर भांटो ला तो कहीं निकर दिस होही गा। अउ चल तो हॉस्पिटल डहान ले आज कहीं कुछु दे दिस का वो। चल भाई जल्दी चल गा। कइसे करथस गा? ये धोती ल झर्रात रहेंव दीदी। तोला धोती झर्रई हा उसरात हे। एकर बीमारी अउ बढ़ते जात हे वो। का होगे तेमे? ये मोला बहुत जोर से झटका मारत हे। कहीं झटका मारही? हाँ। तुहिच ला कइसे झटका मारही? मारतिस ते महूँ ल मारतिस का गा? तोर शरीर में अर्थिंग होही का दीदी? अर्थिंग होही, चंडाल नहीं तो। त तोला कइसे नहीं मारही झटका तो? ते हा ओ पार ले छुअत हस। हाँ। मैं हा ए पार ले छुअत हूँ। झटका मारतिस ते दोनों कोई झटका मारतिस का गा? त तोर शरीर अलग हे, मोर शरीर अलग हे ना वो। का शरीर ह अलग रही भाई? हाँ। ए देख तू, हम ह छुअत हन दीदी, दीदी, कोनो गलत नहीं मारा, तोला कइसे मार दिस? हो सकथे ते ओकर बाई होवत त तोला नी चमकात होही। बेहोश हवे त मोला चिन डारही वो। हो सकथे तोर हाथ हो एला मुलायम लगिस होही। अरे मुलायम लागी। ले भला छू के देख तो अभी ते हा। हाँ, मारे बर तो नी मारिस दीदी। त? रहा तो कइसे मोला मारे असन लगिस वो। ए दीदी, ओकर गोड़ हाथ ला संभाल के रख वो। नीत में टंगिया म कुटी कुटी काट दूँ मैं, बता देथों मैं। अब मोला जादा बर्दाश्त नहीं होत हे। मया के मारे ओकर सेवा जतन में लगे हों, त देख मर्रू रोगहा मोला उठा उठा के पटकत हे दिमाग। सही में भाई, तोला जोर से झटका मारिस हे गा। कम जोर से झटका मारत हे। त कस गा? काय? डॉक्टर ला ओतिक ओतिक पैसा देथन। हाँ। तेकर बने इलाज ला नी करतिस गा। वो मोला डॉक्टर के। का किसे? एला 6 नंबर रूम में लेगे बर। काबर गा? इहाँ दूसरा मरीज आही, अउ वो मरीज के पेट के ऑपरेशन करही। अगर एला जल्दी 6 नंबर रूम में नी लेगबो, ते डॉक्टर उत्ता धुरा ही, एकरे पेट ला है भाई चीर दिही। हाँ। एक ठोक बीमारी कटे नहीं हे, दूसरा बीमारी झपा दिही। हाँ भाई। चल, एला जल्दी 6 नंबर रूम में लेगे ला। ले चल गा। ले चल गा। शाबाश मेरे हिंदुस्तान के जाबाज सिपाहियों, शाबाश। अब हमारा यह देश पूर्ण रूप से आजाद हो गया है। अब हम इस तिरंगे झंडे को इस सरहद के बीच यहीं पे गाड़ देते हैं, ताकि याद रहे उन पाकिस्तानियों को कि हिंदुस्तान का झंडा कितना भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। वंदे मातरम। सुजला सुफला। मला। आय जइसे तेला। सससा मोला मातरम, वंदे मातरम। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे। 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 सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्य श्यामलां मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्य श्यामलां मातरम्। वंदे वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे। ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना सा काम करेगी क्या? ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना सा काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्त को तू सलामी दे। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ। मेरी माँ के पैरों को चूम के मुझे उसके बेटे का नाम दे। संदेशे आते हैं, आते हैं, मुझसे आती है, मुझसे जाते हैं कि घर कब आओगे, तुम कब आओगे, कि तुम्हारे ये घर सूना सूना। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, वो तुझे चाहते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। चलो दोस्तों, अब लड़ाई भी खत्म हो चुका है और हमें अपने बड़े भैया और माँ बाबूजी का याद भी बहुत आ रहा है, तो चलना चाहिए अपना छत्तीसगढ़। शाबाश मेरे हिंदुस्तान के नौजवान, नाज़ है तुम्हारी वीरता पर। ओ लड़की, वो भी सरहद के बीच अकेली क्या कर रही होगी? जरूर यह कोई पाकिस्तानी आतंकवादी तो नहीं, या पाकिस्तान द्वारा भेजे गए कोई आतंकवादी तो नहीं? सतर्क रहना चाहिए। ए लड़के, कौन हो तुम? मैं कोई भी रहूं, मार दो मेरे सीने पर गोली। आखिर क्या बिगाड़ा था मेरे माँ बाप ने, जिसे तूने मौत के घाट उतार दिए? ए लड़के, जो भी हमारे हिंदुस्तान के बीच कोई भी पाकिस्तानी आतंकवादी आए ना, उसे हम मौत की नींद सुला देते हैं। पाकिस्तानी? नहीं हम पाकिस्तानी हैं और नहीं कोई आतंकवादी। हम तो केवल हिंदुस्तानी हैं, हिंदुस्तानी। अफसोस, ये तो हमसे बड़ी भूल हो गई लड़की, मगर तुम चाहती क्या हो? जिंदगी या तो मौत। ए लड़के, हम किसी को मौत दे सकते हैं, मगर जिंदगी, जिंदगी कदापि नहीं। क्या तुम्हारा यही उसूल है? जी हाँ। पर जवान, आप रहने वाले कहाँ के हो? ओ, तो मेरे रहने का स्थान पूछ रही हो? जी हाँ। तो सुनो, भारत भूमि के मध्यांचल बसा प्यारा सा राज्य छत्तीसगढ़, जिला बालोद, गौरव ग्राम निपानी का रहने वाला हूँ मैं। ओ, तो तुम वो छत्तीसगढ़ के रहने वाले हो जहाँ पर देवी देवता का पुण्य धरा है? जी हाँ। जिसके दर्शन से पापियों का पाप धुल जाता है। बिल्कुल सही। पर मैं तो सुनी कि छत्तीसगढ़ के लोग बड़े ही भोले भाले होते हैं। वो तो है ही। लेकिन आपका दिल तो पत्थर है, पत्थर। ए लड़के, जबान संभाल के बात करो। ओ जवान, अब तो खामखा नाराज हो गए। जवान, जब से मेरी माँ बाप इस दुनिया को छोड़ के गई है ना, तब से मैं अकेली सी हो गई हूँ। जवान, क्या आप मुझे छत्तीसगढ़ ले चलोगे? जी नहीं, हम किसी भी अनजान व्यक्ति को अपने साथ नहीं ले जा सकते। प्लीज जवान, ले चलो ना। ए लड़के, हमारा रास्ता छोड़ो और हमें जाने दो। अरे दिल कहे रुक जा। दिल कहे रुक जा, रुक जा, तू यहीं पे कहीं रुबा, रुबा की जगह, रुक यहीं पे कहीं रुबा की जगह, रुक यहीं पे कहीं। दिल कहे रुक जा, रुक जा, तू यहीं पे कहीं। दिल कहे रुक जा, रुक जा, तू यहीं पे कहीं। रुबा, रुबा की जगह, रुक यहीं पे कहीं। रुबा की जगह, रुक यहीं पे कहीं। ओह, क्या आवाज है लड़के। मगर तुम्हारा नाम क्या है? जी, मेरी नाम रेशमा है, रेशमा। ओ, रेशमा। पर जवान, आपका नाम? ओ, तो मेरा नाम पूछ रही हो? जी हाँ। तो मेरा नाम जीतूलाल है। मगर रेशमा, हाँ। क्या तुम हमारे साथ छत्तीसगढ़ जाना चाहती हो? हाँ जवान, मैं छत्तीसगढ़ जाना चाहती हूँ। बात तो ठीक है रेशमा, मगर हमारे छत्तीसगढ़ के लोग ना सिर्फ छत्तीसगढ़ी भाषा में बात करते हैं। क्या तुम छत्तीसगढ़ी भाषा बोल सकती हो? मैं छत्तीसगढ़ी भाषा अच्छा तरीका से जानता हूँ भी अउ बोल भी सकता हूँ, काबर कि मोर माँ बाप ए छत्तीसगढ़ के रहवइया हे, वो तो कमाए खाए बर पलायन करे रहिस। अरे वाह रेशमा, ते तो बहुत अच्छा छत्तीसगढ़ी बोलथस। हाँ जवान। तो ठीक है रेशमा, ते चल मोर साथ अपन छत्तीसगढ़। जो बात की जगह वो कहीं पे नहीं, जो बात की जगह वो कहीं पे नहीं, जो बात की जगह वो कहीं पे नहीं। अरे, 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 अरे। देख के चल रेशमा, इही आय हमर छत्तीसगढ़। ए छत्तीसगढ़ के माटी कतेक बिच्छल होथे ना? हाँ रेशमा, बड़ा बिच्छल हे, बड़ा बिच्छल हे ये छत्तीसगढ़ के माटी। के पाँव चिटिक, के पाँव चिटिक थई थई के रख दे, के पाँव चिटिक थई थई के रख दे। बड़ा बिच्छल हे, बड़ा बिच्छल छत्तीसगढ़ के माटी, के पाँव चिटिक, के पाँव चिटिक थई थई के रख दे, के पाँव चिटिक थई थई के रख दे। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले जइसे अंग सिरजाए। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले जइसे अंग सिरजाए। तोर तन हे, तोर तन हे, ये माटी के खरोंदा, कि पाँव चिटिक, कि पाँव चिटिक थई थई के रख दे, कि पाँव चिटिक थई थई के रख दे। बड़ा बिच्छल हे, बड़ा बिच्छल हे छत्तीसगढ़ के माटी, कि पाँव चिटिक, कि पाँव चिटिक थई थई के रख दे, कि पाँव चिटिक थई थई के रख दे, कि पाँव चिटिक थई थई के रख दे, कि पाँव चिटिक थई थई के रख दे। रेशमा। हाँ। ये दे पहुंच गेन अपन घर। ये हे ना तोर घर? हाँ रेशमा, अब ते इही पास खड़े रह, मैं अपन बड़े भैया ला आवाज लगात हूँ। ले ठीक। भैया, अरे, घर में तो ताला लगे हे, लेकिन बड़े भैया, माँ बाबूजी, उंकर अता पता नहीं। कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेता हूँ। ए भैया, ए भैया। अरे, कोन गा? भैया, मैं जीतूलाल बोलत हंव गा। अच्छा, हाँ जीतूलाल, बता जी। भैया, एक घर तरफ गे रहेंव गा, देखथंव कि घर में ताला लगे। बड़े भैया, माँ बाबूजी, ओमन कहाँ हे भैया? अच्छा, तोर बाबूजी ल पूछे गा? हाँ भैया। ए, नौकरी में जाए के बाद तोर बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गे यार। का बोले भैया? हाँ, ओला हार्ट अटैक आ गे। Heart attack? हाँ, त ओ ह रायपुर के मेकाहारा अस्पताल में भर्ती हे अउ तोला तुरंत याद किहे हे भाई। ठीक है भैया, मैं लेट नहीं करूँ भैया, तत्काल निकलत हूँ। ठीक है, हाँ, हाँ। ए रेशमा। हाँ। पड़ोसी भैया बतात हे कि बाबूजी के तबीयत बहुत जम से खराब हे रेशमा। अब मोला ना रायपुर शहर जाए लगही, अउ ते भी अनजान लड़की अकेला इहाँ रहि के का करबे? हाँ। जब वहाँ से बाबूजी से मिल के आबो ना, त सब परिवार मिल के ढूंढबो तोर लिए काम। तो ठीक है रेशमा, ते चल मोर साथ रायपुर शहर। चल। अरे सुनती हो बहन, अब चलो, हमारी हॉस्पिटल की ड्यूटी खत्म हो गई। हाँ। अब चलो सीधे घर चलते हैं। तो चले। और सुनो ना। हाँ। रास्ते में थोड़े हट के चलना। क्यों? क्योंकि आजकल के लड़के लोग शराब पीकर इधर उधर घूमते रहते हैं। ये बात तो सही है बहन, तो चले। चलो। चल बहन। ये मार दूंगा, काट दूंगा मैं। अरे मैं फुल पिया हूँ आज। पीने का मजा तो बस गांव में है यार। साला शहर में रखा ही क्या है? पीने का मजा बस गांव में है। गाँव में बने लागथे का? गांव में बने लागथे भाई मोला। काबर बमियात आथस त? अरे मैं अपने पैसा के पिए हूँ यार। अरे तोर पैसा के पिए हस त सोझ बाय नी रेंगस? तो मैं सोझ बाय रेंगों चाहे मर रेंगों, तोला का मतलब है बोले से करो मैं? समिति वाला मन दे हे का? अरे मैं खुद स्टॉक लेके चलथों भाई। अच्छा। सर जी। अंडा रोल वाला मिले रहिस ओ? का बोले रहिस ओ अंडा रोल वाला? अंडा ल खा दिस यार, पैसा नहीं दिस, चल दिस कहिके। त काबर दूं मैं ओकर पैसा ला? त खास त पैसा नहीं देबे? ओकर अंडा घोलहा रहिस हे। घोलहा खाथे त? नशा हालत में भले खा देंव मैं। त नशा हालत में कुछ भी खा देबे? मत करते। वाह, मार पड़ही फेर नहीं जानों मैं। बात कर मोर से। चले बहन। हाँ बहन, वैसे भी समय बहुत ज्यादा हो रही है, चल चलते हैं बहन। चल। ओ no! Oh yes, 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 yes. ओ पागल, स्टूपिड कहीं का, आँख है बटन, देख के नहीं चल सकते हो? बटन हे त तोर ब्लाउज में लगा लेन। रास्ते में दो लड़कियां चल रही है, धक्का मारते हो। दो जवान लड़की और एक जवान लड़के को हुरा धुरा धक्का दे रहे हो। धक्का तुमने दिया कि हमने? ए लड़की, क्या है? जो भी बात करना है, मोला उठा के बात करो। अच्छा, इतना सारा पी लिए, उठाने को बोल रहे हैं बहन। चलो मोला झूलना झूला। पागल कहीं का। पकड़ो इसको। हाँ, धन्यवाद। अरे सुनो ना बहन। हाँ बहन। कितना भारी और कितना महक भी रहे हैं ना। छी बाप रे, इसके मुंह से कितना गंदा बदबू आ रहा है बहन। अरे सुनती हो बहन? हाँ बहन। वहाँ पे कुछ लोग बोल रहे थे, पता है? क्या बोल रहे थे? एक शराबी आया, हाँ। और अंडे वाले का अंडा रोल खा गया, हाँ। और उस बेचारे के पैसा भी नहीं दिया बहन। यहीच होगा बहन, यहीच होगा। त जा ना, वो अंडा वाला बेचारा बर तुमला मया हे, त तुही मन पैसा पटा के आ जाओ, जाओ। हम क्यों दें? अंडे खाओगे तुम और पैसा पटाएंगे हम। तो मैं पटाऊं चाहे मत पटाऊं रे, तुम लोग बोलने वाली होती कौन है? हाँ, सच है बहन, ये पिए खाए या मरे, कुछ भी करे, हमें इससे क्या मतलब? चलो बहन, चलते हैं। चल बहन। फाड़ के रख दूंगा। ओए, किसको फाड़ोगे? किसको फाड़ोगे? मोर कपड़ा ला कथों। जितना समय से आई हूँ ना, उतना समय से तुम्हें देख रही हूँ, बता देती हूँ। नहीं देख सकती, चले आओ। कहाँ? जहाँ कोई नहीं आए। चलो बहन। चल बहन। काट के रख दूंगा। ओए, किसको काटोगे? किसको काटोगे? कुकरी ला काटहूं। तू आना, आना रे, आना मेरे हॉस्पिटल में। क्या करोगी? तेरे को कुत्ते का इंजेक्शन ना लगाई ना तो बोल देना। हाँ। आ रही हूँ तेरे हॉस्पिटल में। आना। आ रही हूँ। आना। तुम दोनों लोगों को हबक के नहीं चाबूंगी। ओए हेलो। ले चलो। और ज्यादा बोलोगे ना तो खुजली का इंजेक्शन लगाऊंगी, बता देती हूँ। तो मैं खजवा नहीं सकूंगी क्या रे? मैं खजवा नहीं सकूंगी? देखो ना बहन, खुजलाने की बात करता है ये। देख रहे हो दादी, इन्हीं शराबियों की वजह से हमें घर और गली से निकलना मुश्किल हो गया है। हाँ, तुम लोग बुग्गी गांठ कर चलोगी तो अच्छी बात है। अब हम लड़के लोग एक आध पौवा जमा देते हो, बेकार हो जाते हैं। अच्छा, ये हमारी बुग्गी की बात करते हो? हैं। ये तो हमारी फैशन है। हाँ, तुम्हारे फैशन के चलते हम लड़के लोगों को टेंशन है। जबरदस्ती के बोल रहे हो, जबरदस्ती के बोल रहे हो। पता नहीं बहन, ये शराब कितने में मिलता होगा? क्या पता बहन? 90 में बहन, 90 में। हाँ, बड़े चाव से बोल रहे हो, 90 में बहन, 90 में। अरे पागल, अगर इसी पैसे को बचा के रखते तो तेरी बीबी कितनी सुंदर दिखती। मेरी बीबी के बारे में बोलने वाली होती कौन है रे? अच्छा। चाहे मेरे बीबी के मुंह में कोयला चुपर देंव, तोला का मतलब मोर बीबी के बारे में बोलने बर? अरे पागल, तेरी बीबी की सहेली होती हूँ। हाँ, तिही सहेली रे बेर करबीन। स्टूपिड कहीं का। बात कर मुझसे। कुछ का कुछ बोल रहे बहन। चलो बहन, चलते हैं। पता नहीं बहन, ये शराब की भट्टी आखिर बंद कब होगी तो? अभी कहाँ बंद होगी बहन, अभी तो विष्णु देव साय आए हैं और साय साय चलेगी। चुप, पागल कहीं का। लेकिन हाँ, हैं? कभी शराब के नशे में मेरे मोहल्ले में तो आना। के तारीख के? वो तारीख की बात करते हो? हैं? चार अंडे खा कर आ जाएंगे। चलते हैं। चलाने का माइक का तो होश नहीं रहता है। पागल स्टूपिड। ये होगा पागल स्टूपिड। ये बीजी। ओहो, तैं पी खा के आ गेस गा? ये बीजी। तोला अतिक होश नहीं है। हैं। दीदी के छोड़ बीजी बीजी करत हस। ये बीजी। का? मोला टेंशन है वो। तोला का टेंशन होगे गा? मोला भांटो के नाव लेके टेंशन है। त कस भाई, पीबे त तोर भांटो ह बने हो जाही गा। मैं कहाँ कहाँ दाढ़ी वाला संतोल धरा दूं दीदी? धरा डरे सब का पछतावत हस गा? मैं दीदी। काय? मैं आज फुल पियों दीदी। कतेक असन पी डारेस गा? एक बोतल। रहा नहीं तो, एक एक बोतल पीतेस त। अब एक बोतल पी के मैं तोर सन बात करत हंव मैं। त का बात हे तेला बता ना त गा? मैं नानचुक के दीदी मानत मानत, मैं आज तोला दीदी मानत। मानत हस गा? मानत हों नहीं भाई। हाँ भाई। अब मैं ते मोर भाई मानतेच हस। मानत हों गा। अब ते नाराज समझस, चाहे ते मोला कहीं समझस। काबर नाराज करहूं गा? मैं आज के बाद तोला दीदी नहीं मानों। रामन भी चंडा नहीं तो। अब मैं तोला दूसरा मानहूं अब। का मानबे कथों गा? बहिनी। पगला, दीदी अउ बहिनी एकेच तो होइस गा। ते मोर बहिनी हस। हाँ भाई। मैं तोर भाई हंव। हाँ भैया। एक तोला खून छोड़े हस बहिनी, ते तोर भाई छोटू लाल ए दुनिया मा हों। सही बात ला बोलेस भाई। हैं। मैं ह एक तोला खून छोड़ेंव ना, त फिर ते हा हस गा। दीदी। हाँ? ये दुनिया मोर कोनो नहीं है दीदी। हाँ। अब तो पियस ना, त रोए बर बड़ सही तोला तू। ये मोर एक झन बहिनी हस बा। ओ, त तहूं तो मोर एके झन भाई हरस का गा? बहिनी। काय? मार, मार, ये मार, लगे ले बता बा। चुप ना भाई, मैं तोला रोवत देखेंव त मोला रोवासी लाग जाथे। ले रो त। असने एक जगह बैठ के रोहूं त तोला बने लागही। बहिनी। काय? मोर बहना बेचा गे वो। तो लाज लागथे, नी लागे गा? तोर स्नो पाउडर माना। वाह, ये रंग रंग के गाना उसराथे तोला। बहिनी। काय? मोला कैसे लागत गा? ये बहिनी। काय गा? मोला बिक्कट शौक लगत बहिनी। का के गा? मछरी खाए के। वाह, नहीं तो, इधर तोर भांटो बने नहीं, तोर मछरी खाए बर उसराथे। बहिनी। काय? वाह! देख डॉक्टर, देखे कुरकुट्टा ठोकी तो। वाह! कौन है रे? ए, कौन? निकलो बाहर। कौन बोल रहा है? मैं डॉक्टर बोल रहा हूँ हॉस्पिटल से। डॉक्टर? क्या है? क्या हो गया? तेरे को मालूम नहीं है क्या? क्या मालूम? हॉस्पिटल में पी खा कर आना मना है। मना? तो निकलो बाहर। तू पहले बाहर निकल। अच्छा, क्या करोगे मेरा? मैं तेरे को सूजी लगा दूंगा। साला पागल, सूजी बोलता है। ते दुनिया सूजी बेचथस, मैं तुही सूजी पेल दूंगा। ले चल रेशमा। बैठ गए। मामा। कौन जानू? मामा। कौन फूलमती? मामा। तोर बेनी ल कैसे नहीं गठा है फूलमती? खुश रहो मामा। सब नशा उतर गे रे। के दे डहान ले आथा भांचा? बस मामा, हाँ। लड़ाई खतम होइस हे। हाँ। घर जाके पड़ोसी भैया से पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब हे ना। हाँ। अब मैं तुरंत ही आत हूँ मामा। ये मुँह छुट्टी लेवाय बर जात रहेंव भांचा। कोई बात नहीं मामा, बाबूजी तो ठीक हे ना? हाँ, बने हे। लेकिन ते मोला ठीक नहीं दिखत हस मामा। हो सकथे फेयर एंड लवली नहीं लगाहूँ, तेकर सेती होही। ओकर सेती नोहे मामा। हाँ। जब ले आहूँ तब ले देखथों, हाँ। मुँह में टावेल रखे, का होगे गा? ओ, दाढ़ा पिरात हे भांचा। दाढ़ा पिरात हे? हाँ। त डॉक्टर से दवाई नहीं मांग लेतेस मामा? खा। खा हस? हाँ। ते लाल लाल का हे गा? दवाई के रंग हे गा। दवाई के रंग हे? हाँ। ले कोई बात नहीं मामा, ठीक हो जाही। ले चल। ले चला। ये ले भांचा, ये जगह नो कभू गा, लड़की हे त लड़का हे जी? ये लड़की हे रे मामा। ये लड़की हे? हाँ मामा। हाँ यार, ये लड़कीच हे यार, मैं दूसरा होही कहत रहेंव, भगवान कसम, लड़कीच हे। उहू लड़ाई में गे रहिस जी? नहीं मामा। हाँ। जब हिंदुस्तान अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मारे गे मामा। तेकर दाई ददा मन कहाँ गे रहिस हे? खाए कमाए बर गे रहिस मामा। वाह, पाकिस्तान जी? हाँ मामा। ते लड़की के भाई बहिनी? कोई नहीं हे मामा। ये लड़की एके झन हरे? ये लड़की अकेली अउ अनाथ होगे मामा। त का किहिस तोला ए हा? ए बोलिस मामा, हाँ। कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ बोलिस मामा। हाँ, हाँ। तो साथ लेके आहूँ मामा। वतकच भर किहिस हे? हाँ मामा। तहन ते ले आए? हाँ मामा। वाह, एक नंबर काम करे भांचा, तोर भविष्य बन गे। जेन टूरी मन के दाई ददा नी रहय, जेन टूरी मन के भाई बहिनी नी रहय, तेला हमर घर ला ला कोई लाज जाथे। ए दे तमोरा बाट कोती अइसने मन बर आबादी मांगहूँ, अउ तमोरा के मसान घाट कोती अइसने मन ला बसाहूँ मैं। ये का करही हमर छत्तीसगढ़ में? यही हा रोजी मजदूरी करही मामा। यही मजदूरी करही। देखबे त खेत में सटाखित निकाल नी सके ते हा। चुप ना मामा। आओ मजदूरी वाली दाई, तो लई चोपी में धसात हों चला। आया। ये। पाँव परत हों बाबूजी। बाबूजी, तोर अतना पानी स्थिति कैसे खराब होइस बाबूजी? कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी। जोरहा का सरके मामा सन गोठियाल छोड़ दे हे, आते भर दादा तो उठ बोल बाबूजी, उठ बोल बाबूजी। लेकिन मामा, काय? बाबूजी मोर साथ बात कैसे नहीं करत हे मामा? ओला डॉक्टर मना करे हे। डॉक्टर मना करे हे? वो कोई गोठियाइस त ओकर बीमारी बढ़िस। लेकिन डॉक्टर कब तक मना करे हे मामा? 25 साल तक। 25 साल? 25 साल ले तोर ददा इशारा बोली में चलही। यहाँ तक तोर ददा के इशारा ल तोर दाई नहीं समझ सके। ले देख लट्टे पट्टे में समझथों। वो जरूरत पड़थे त मोला बताथे वो हा। तब तोर ददा निपटात हों। कोई बात नहीं मामा। हाँ। बाबूजी तो ठीक हो जाही ना? हाँ, ठीक हो जाही। लेकिन मामा, जब ले आहूँ तब ले देखत हों गा, बाबूजी ला देखत हों, माँ ला देखत हों, अउ संगे संग तोला देखत हों मामा। लेकिन मोर बड़े भैया कहाँ हे मामा? ओकर से मिले बर मोर मन एकदम ललाहित होवत हे मामा। वह चंडाल ल ते हा बड़े भैया कथस जी। मामा! जबान संभाल के बात कर मामा। मोर सामने मोर बड़े भाई के अपमान। ये कदापि नहीं सही सकों मामा। फालतू बात करत हस। बढ़िया बाचा, तोर बाप के अतिक सेवा करे बाचा, आज ते मोर कालर पकड़ दे बाचा, आज ते मोर कॉलर पकड़ दे बाचा। सबो बटन ला टोर दे। बात का हे मामा, साफ साफ बता। ते गेस लड़ाई में, भांटो गिस हेमंत के आँखी के इलाज कराए बर, आँखी दिखिस, घर में झगड़ा मता दिस। बड़े भैया मामा? मोर बंटवारा दे कहिके। हाँ? भांटो कथे, अरे आन दे रे जीतू लाल ला लड़ाई ले, तहन ले लेबे तोर बंटवारा, मोला भी होना कि तोर बाप ला धकिया दिस। बड़े भैया बाबूजी ला धकिया दिस मामा? तोर बाबूजी के तबीयत खराब होगे, तुरंत मोर कर दीदी फोन करिस, अबे भाई, तोर भांटो के तबीयत बहुत जोर से खराब हे। खबर ला सुने, पल्ला दौड़त आए तुंहर घर में। आके देखे तुंहर घर पैसा नहीं रही, फेर मोर घर गेंव अउ मोर खुद के जमीन ला चलती 50,000 में बेच देंव। तोर खुद के जमीन ला मामा? बिना लिखा पढ़ी के। अब लेके तोर बाप ला हॉस्पिटल में भर्ती करेंव। खून के जरूरत पड़िस भांचा, मैं अपन खुद के शरीर से तीन-तीन बाटल तोर बाबूजी ल खून देंव। तोर शरीर से मामा? त डॉक्टर कथे, एकर शरीर में बिकट खून हे रे, एकर खून ओवरफ्लो होत हे। अइसे कि एक बाटल अउ निकाल डरिस। ओ खून ला कहाँ करिस ते पता नहीं चलिस। अउ आज ते उनेस ना पुनेस मोर कॉलर पकड़ दे बाचा। आज ते मोर कॉलर पकड़ दे बाचा। मोर से गलती होगे मामा। चुप मामा। चुप मामा। चुप ना मामा। हाँ। बात तो ठीक हे मामा। हाँ। लेकिन वो हत्यारा, वो कायर, जे राजा जइसे आज मोर घर में राज करत हे, वो हत्यारा के का किया जाए मामा? ये भांचा। हाँ मामा। 1 डिसमिल जमीन बर भाई भाई में का होथे, तुहू ल बताए लगही टोनहा गातर के। मैं समझ गया मामा। हैं। ते चल मोर साथ घर, ओकर बाद देखो हत्यारा के ते का हसरा करत ले चल भांचा। लेकिन मामा, ऐ? बाबूजी ला? अरे हाँ यार, ये बहना। काय गा? ये गुड़िया। हाँ मामा जी। ये भांटो रेंगात लहू ना। क्या चल पाएगा मामा जी? नहीं चल पाएगा तो कहीं कुछ हम जोर देना। चलिए ठीक है, हम लोग व्यवस्था करके ले आएंगे। का व्यवस्था करबे? ऑटो से ले आएंगे। अउ पैसा? पैसा है, आप फिक्र मत करो। हाँ, पैसा रहय अगर मत रहय, ये दे बैग तो रहय, भले वो खाली पड़े रहय वो हा। ले चला भांचा या। आया, आया। ये भांचा। घर तो पहुंच गेन मामा। हाँ। लेकिन वो हत्यारा, वो कायर, वो तो मोर बड़े भैया होथे मामा। ओ कायर ला आवाज लगाओं ते लगाओं कइसे मामा? ये भांचा। हाँ मामा। तोरे जइसे महाभारत में कुरुक्षेत्र के मैदान में अर्जुन किहिस कोन ला? भगवान कृष्ण ला। कन्हैया, मैं कइसे धनुष उठाओं कन्हैया? ये भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, देखथों कन्हैया, ते पूरा मोर परिवार बइठे हे, मैं धनुष नहीं उठा सकों कन्हैया। इही समय भगवान कृष्ण हंस के बोलथे, अर्जुन, जेला ते मोर ए कहत हस अर्जुन, वो तोर नोहे। वो दिन ला याद कर अर्जुन, जब भरे समाज में द्रौपदी ला खींच के लइस, त तोर परिवार